वेलकम बैक नाज़रीन, आप सबको पाकिस्तान का नेशनल वुमेंस डे मुबारक हो। फरीदा शहीद साहिबा, बहुत अरसा पहले आप लोगों ने ये जुलूस निकाला था जिसके नतीजे में आपके ऊपर लाठीचार्ज हुई, मगर आज जहां हम बैठे हैं वहां पे बहुत सारे प्रो विमेन लेजिस्लेशन हुई, मगर उसके नतीजे में फिर भी मामला रुके नहीं। अब देखें, ऑनर किलिंग, गैरत के नाम पर कत्ल बड़ी आसानी से रुक सकता था ये मामला। आप ये बताइए कि ये मामला क्यों नहीं रुका? एक कानून भी पास हुआ और उन्होंने कहा कि गैरत के नाम पर कत्ल पर माफ़ी नहीं होगी, मगर फिर भी आज गैरत के नाम पर कत्ल क्यों हो रहा है? देखिए, वो तो बड़ी लंबी कहानी है। मैं पहली 2-3 चीजें कहना चाहती हूँ कानून साजी पे। एक तो ये है, हम जल्दबाजी में करते हैं, लोग देखते नहीं हैं कि जो मौजूदा कवानीन है उनका क्या असर होगा, इसका क्या असर होगा। एंटी रेप लॉ अगर आप देख लें तो ऑर्डिनेंस पास हुआ, उसके बाद वो सस्पेंड हुआ, उसके बाद दोबारा एक कानून आया, उसमें कॉन्ट्रडिक्शंस हैं और प्रॉब्लम्स पेश आते हैं इम्प्लीमेंटेशन के। दूसरा ये है कि आप जब कानून पास भी कर देते हैं तो अक्सर और बेशतर रूल्स ऑफ बिजनेस रह जाते हैं। रूल्स ऑफ बिजनेस के बगैर वो कानून वो फाली नहीं हो सकता है, वो इम्प्लीमेंट ही नहीं हो सकता है। जब वो भी कर देते हैं तो बाज़ औक़ात ये होता है कि आपने पास किया रूल्स ऑफ बिजनेस, लेकिन आपने बजट ही नहीं दिया। जब बजट नहीं होता है तो आपके इंस्टीट्यूशंस नहीं बन सकते हैं। और यहाँ पर मेरे ख्याल में एक बड़ा खामी ये है कि हमारे पार्लियामेंटेरियंस के पास लोग नहीं हैं जो कि अपना होमवर्क कर सकें। बाकी जगह दुनिया में लोग वहां पर होते हैं जो रिसर्च करते हैं आपके कानूनदान के लिए। तो यहाँ पर आई डोंट वांट टू क्रिटिसाइज हमारे नुमाइंदे जो खवातीन हैं, बहुत मेहनती हैं, बहुत काम करती हैं, लेकिन इन चीजों पे अगर जरा तवज्जो, और आपने पहले भी कहा था कि पोस्ट लेजिस्लेटिव स्क्रूटनी कोई नहीं होती है। एक दफा कानून पास हो गया तो आपको देखना है कि क्यों नहीं फाल हो रहा है, ताकि वो जो खामियां हैं वो दूर कर सकते हो। आखिरी ये है कि हम इस पे फोकस नहीं करते कि लोग के जहन क्या है। आपकी पुलिस फोर्स या कोर्ट्स में जहन तो वही है ना। तो अगर वो नहीं बदलेगा, लोगों को मालूम नहीं है, तो एक मसला हो जाता है। ट्रेनिंग की भी जरूरत है। जी ठीक। ख़ावर मुमताज़ साहिबा, आपसे भी वही सवाल, बड़े अच्छे जो तजावीज़ हैं वो दी हैं फरीदा शहीद साहिबा ने, मगर अगर आप गैरत के नाम पर कत्ल की बात कर लें, चूँकि इसके ऊपर बड़ा शोर भी मचा था बैनुल-अक़वामी सतह के ऊपर, अब तक क्यों नहीं रुक पाया? देखिए, कानून में तो 2 दफ़ा कानून आ चुका है कत्ल के, इज़्ज़त के नाम पे कत्ल के ऊपर। उसमें जो सबसे बड़ी कमज़ोरी है वो उसमें कॉम्प्रोमाइज़ की गुंजाइश है। माफ़ी मांग सकता है, और अगर उसको माफ़ कर दे जो जिसके साथ ज़्यादती हुई उसका ख़ानदान, तो वो छूट जाता है। हम ये देखते हैं कि कानून में थोड़ी सी कमी रह जाती है। मिसाल के तौर पर शुरू ही जब एक केस शुरू होता है तो सबसे पहले यही पूछा जाता है कि कोई आपस में समझौता हो गया कि नहीं। हालांकि हम लोगों ने बहुत दफ़ा प्रपोज ये किया है कि केस हो जाए, उसके बाद आप इसकी कॉम्प्रोमाइज़ की बात भी करें, और आपके पास डिस्क्रेशन भी होती है कि आप कॉम्प्रोमाइज़ ना मांगें। जज के पास डिस्क्रेशन भी है, लेकिन अगर वो पहले ही कॉम्प्रोमाइज़ को एक्सेप्ट कर लेते हैं तो फिर वो वाला उस बात की तो नौबत ही नहीं आती कि केस डिटर्मिन कर ले और उसको फिर कोर्ट जो है वो डिस्क्रेशन के साथ उसको सज़ा दे सके। तो हमें ये थोड़े कानून में कमियां रह जाती हैं और वो इम्प्लीमेंटेशन के वक्त ज़ाहिर होती हैं। ठीक है। नफीसा शाह साहिबा, बड़े कम लोगों को पता है, मगर आपने किताब भी लिखी है इसके ऊपर, ऑनर किलिंग के ऊपर। तो अब ये बताइए कि जिस तरह ख़ावर मुमताज़ साहिबा भी बात कर रही हैं, फरीदा शहीद साहिबा भी बात कर रही हैं, ऑनर किलिंग के केसेस के अंदर वो कहते हैं कि जो एक आंसर है माफ़ी का, उसकी वजह से बहुत से लोग छूट जाते हैं। दुरुस्त? देखिए, इस वी मस्ट एक्नॉलेज कि एक 2 दफ़ा एफ़र्ट हुए हैं इस लॉ को चेंज करने के लिए, लेकिन आया था ये 90s में, और 90s में जो सेक्युलर लॉ है उसको जब उन्होंने इस्लामिक शेप दिया तो उन्होंने कंपाउंडेबिलिटी, यानी कि कंपाउंडेबिलिटी मींस कि आपने मर्डर के ऊपर आपने सुलह और बेल अलाउ कर दिया ना 91 में। ये जो किसास-ए-दियत लॉ आया, तो किसास-ए-दियत लॉ ने मर्डर को, जो खून होता है, वो पहले जो लॉ थी उसमें ऑफेंस था अगेंस्ट द स्टेट, उसके बाद ये बन गया ऑफेंस अगेंस्ट द प्राइवेट पर्सन। तो जब आपने प्राइवेट पर्सन के लिए आपने रियासत की लॉ डेलीगेट कर दी उसको कि अगर वो चाहे तो सुलह हो जाए, ये एक बहुत
بڑا چینج تھا. پاکستان کے قانون میں ایک کلا بازی آپ نے کر لی نا. حالانکہ یہی کمپاؤنڈیبلٹی لاز اور ممالک میں اسلامک میں ہے. آپ کی تجویز کیا ہے؟ دیٹ فار اس از امپورٹنٹ. It has to be the law enforcement of the law. It is a problem of the executive. اس فارم میں ویسے تو ایکسیپشن نہیں ہونی چاہیے, بیکاز اس میں یہ ہے کہ باقی خون میں کمپاؤنڈیبلٹی ہے. اگر کوئی غصے میں آ کے خون کر دیا تو اس میں معافی نامہ ہے جی, لیکن غیرت کے نام پہ نہیں ہے. تو وہ آپ ڈسکرمنیٹ, تو ابھی بھی لا میں تو ویگنس ہے, لیکن جیسا لا ہے وہ بھی عمل درآمد اس وقت نہیں ہو رہا. تو یہ آپ کے ایس او پیز میں ریفارمز ہونے چاہیے, ایک کانشیسنس ہونی چاہیے لا انفورسمنٹ ایجنسیز میں جہاں بھی ایسے قتل ہوتے ہیں تو وہاں پر, اور پھر پورا کرمنل جسٹس سائیکل. تو اس میں آئی تھنک ٹریننگز, کیپیسٹی بلڈنگز, انڈرسٹینڈنگ, ایک کانشیسنس ہونی چاہیے. اور پھر کہاں نہ کہاں ہمیں خواتین کو اس کو بار بار ایمفسائز کرنا چاہیے کہ یہ چیز جو ہے وہ نہ ہو. لیکن لوکل آپ کی لا انفورسمنٹ ایجنسیز میں ابھی بھی بہت اس میں ایشوز ہیں, اس کے اندر ٹریننگ کی ضرورت ہے. ڈاکٹر شجرا منصب صاحبہ وہ یہ کہتی ہیں, خاور ممتاز صاحبہ, کہ دیکھیے آپ نے پوسٹ لیجسلیٹو جو ایک ایویلیویشن ہے وہ بھی آپ نہیں کرتے کہ ہم نے ایک قانون بنایا اس کا اطلاق کیسے ہو رہا ہے. دوسرا وہ کہتی کہ جب آپ قوانین بناتے ہیں فٹافٹ, وہ تو ہم نے بھی دیکھا ہے کیسے آپ برگرز کی طرح اس کو باہر نکالتے ہیں. اور آپ سے یہ پوچھنا چاہ رہی ہوں کہ ان قوانین کے اندر ہوم ورک کہاں سے ہوتا ہے؟ کم از کم جو پریکٹیشنرز ہیں آپ ان کو بلاتے ہیں کہ بھئی یہ ایک مسئلہ ہے, اس کا کچھ تو بتاؤ کہ اس کا حل کیسے ہوگا. جی آپ بالکل ٹھیک کہہ رہے ہیں, آئی ایگری ود ایوری تھنگ دیٹس بین سیڈ. یہ چیزیں جو ہیں ان کے اوپر ورک کرنے کی ضرورت ہے, ہوم ورک کرنے کی بھی ضرورت ہے, ایکسپرٹس کو لانے کی بھی ضرورت ہے جو کہ ایسے ٹرینڈ ہوں جو کہ پارلیمنٹیرینس کی اس میں ہیلپ کر سکے یا گائیڈنس کر سکے, تاکہ جو بھی لا بنے پہلی تو بات ہے کہ اس کو بار بار ریوزٹ کرنے کی بجائے تبھی اس کو ایک کمپلیٹ اس کے ساری چیزوں کو دیکھا جا سکے. اور پھر جیسے کہ میں نے پہلے کہا امپلیمنٹیشن میں ابھی بہت زیادہ مسئلے ہیں. مگر جیسے کہ یہ کہہ رہی ہیں کہ جی ہوم ورک جو ہے آپ کے پاس وہ سہولتیں نہیں ہوتی. جی ایگزیکٹلی, از دیٹ کریکٹ؟ دیٹ از کریکٹ. وی ڈونٹ ہیو دیٹ کائنڈ آف ریسرچ. ہماری ہیلپ جو باقی پارلیمنٹیرینس کو باقی دنیا کے ملکوں میں ہوتی ہے, بٹ اس کے اوپر بھی اب کام ہو رہا ہے کہ ہر پارلیمنٹیرین کو وہ ریسرچ سہولیات ملیں جن کے اوپر وہ کر سکے. لیکن ابھی تک یہ ہے کہ ہم پارلیمنٹیرینس اسپیشلی ویمن, چاہے وہ اسپیشل سیٹس پہ ہوں چاہے وہ الیکٹڈ ہوں, ہم مل کے ان چیزوں کے اوپر خود ضرور کام کر رہے ہیں. اور جو ہمیں فورم ملتے ہیں ان کے اوپر ہم خود, اسپیشلی آئی ول سے کہ موسٹ آف دا لاز پرٹیننگ ٹو ویمن آر obviously worked on by women, اور آپس میں ہم بات کرتے ہیں, آپس میں اس کے اوپر ریسرچ کرتے ہیں, ان کو لاتے بھی ہیں, لیکن اس کے بعد ان کی امپلیمنٹیشن کا جو عمل ہے آئی مسٹ سے کہ اس کے اوپر سب سے زیادہ کام کرنے کی اس وقت. اچھا, میرا خیال ہے کہ یہاں پہ سب اگری کرتے ہیں کہ جو قوانین کا اطلاق ہے اس کے اندر مسئلہ ہے. مگر میں یہ ضرور پوچھوں گی, اور وقفہ ہم نے لینا ہے, مگر وقفے کے بعد میں یہ ضرور پوچھوں گی کہ کچھ قوانین بنے بھی مگر لوگوں نے کہا کہ یہ قوانین ٹھیک نہیں بنے, اس لیے اس کا اطلاق بھی صحیح نہیں ہو سکتا. یہ ہم ایکسپرٹ سے پوچھیں گے اور پھر ہم لے کے جائیں گے جو ہمارے لا میکرز یہاں پہ بیٹھے ہوئے ہیں, ان سے بات کریں گے وقفے کے بعد.